केते नबू देख आग मु दी तीन टा पोड़ी खाइबी जदि भल लागे नेबी नल नाही मते आग सांपुल आलू दिटा दे मो बेपार रे सेमिति नाही मु काकू चाखिबा को दिएनी तू मते पैसा दबू आउ मु तते आलू देबी बिक्री परे फेरस्त नाही नबू जदि हां कर पूरा 50 केजी आलू आनीची किलो प्रति 30 टंका मते दबू आउ मार्केट रे 50 बिकिबू राजी तो तो गोष्टी